नमस्कार मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे पव्यात लोणावळा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये साजरा झालेल्या कारगिल विजय दिवसाची सविस्तर बातमी पण अल्पशा विश्रांतीनंतर आपल्या घरातील स्वयंपाकाला महाराष्ट्रीयन पारंपरिक स्वाद देणारे किशोर मसालेवाला तुमच्यासाठी घेऊन येतात ताजे मसाले चविष्ट लोणचे आणि खास महाराष्ट्रीयन चटण्या अप्रतिम चा किशोर मसालेवाला उत्पादनामुळे ताज्या आणि दर्जेदार मसाल्यांमुळे तुमच्या स्वयंपाकघरातील खास मित्र बनला आहे किशोर मसालेवाला आजच ऑर्डर करा आणि अनुभव घ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन चवीचा किशोर मसालेवाला लोणावळा अधिक माहितीसाठी आणि ऑर्डर साठी भेट द्या डब्ल्यू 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 डॉट किशोर मसालेवाला डॉट कॉम किंवा संपर्क साधा लोनावळा येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये आय टी आय मध्ये रोजगार उद्योजकता व नाविन्यता मंत्री ऍडव्होकेट मंगल प्रभात लोडा यांच्या उपस्थित हा कार्यक्रम संपन्न झाला या कार्यक्रमात बोलताना ऍडव्होकेट लोडा म्हणाले की भारताचा गौरवशाली इतिहास व भारतीय सैन्यांबद्दलची माहिती मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी कारगिल विजय दिवसाच्या निमित्ताने महाराष्ट्रातील सर्व आय टी आय मध्ये विजय दिवस साजरा करत विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली आहे विद्यार्थ्यांना इतिहास कळल्याशिवाय त्यांच्या मनात देशासाठी जोश निर्माण होणार नाही असे त्यांनी यावेळी सांगितलं लोडा आणि लोणाळा आय टी आय मध्ये चौदा नियमित अभ्यासक्रमाबरोबरच लवकरच दोन ते तीन तासांचे छोटे उपयुक्त कौशल्याधारित कोर्सेस सुरू करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला आय टी आय विभागात निधीची कमतरता नाही विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणे हे गरजेचं आहे असे बोलताना म्हणाले या कार्यक्रमात कारगिल युद्धात सहभाग घेतलेल्या माजी सैनिकांचाही सन्मान करण्यात आला कार्यक्रमात लेखिका मंजुश्री लोडा यांनी देशभक्तीवर भाष्य करताना सांगितले की भारत हा केवळ जमिनीचा तुकडा नसून तो एक परम पुरुष आहे संपत्तीपेक्षा सैनिकाची बहादुरी अधिक मोठी असते देश आहे म्हणून आपण हो, आहोत आणि आपल्या सैनिकांमुळेच आपण सुरक्षित ता आहोत कार्यक्रमात निवृत्त सैनिक व वीरपत्नीच्या समस्या उपाय चर्चा झाली महेश सत्ते यांनी कारगिल युद्धातील ऐतिहासिक घटना पाकिस्तानच्या अतिक्रमणाचा इतिहास आणि भारताच्या सैन्याचे पराक्रम याचा उल्लेख करत विद्यार्थ्यांमध्ये दे देशप्रेम जागवले छत्रपती शिवाजी महाराज यांची सैन्य रचना आणि तेहाळणी नी नीती आजही भारतीय लष्करासाठी प्रेरणादायी आहे असे ते म्हणाले यावेळी औद्योगिक प्रशिक्षण संस्था नांगरगाव येथील अधिकाऱ्यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला तसेच माजी सैनिकांचा यावेळी सत्कार करण्यात आला पावेत या कार्यक्रमाची छोटीशी झलक याचं नियोजन कसं झालं की तोलोलिंग कॅप्चर केल्याशिवाय आपल्याला पुढचं काहीच हालचाल करता येणार नाही हा दृष्टिकोन ठेवून त्यांनी अशी रचना रच केली की छोट्या छोट्या सेक्शनमध्ये जाऊन छोटे आम आम्ही म्हणतो लाईट आर्म ॲमिनेशन आणि एक्सप्लोझिव ॲमिनेशन अशा पद्धतीने आपण पुढे जावं आणि त्याच्यावरती युद्ध करावं त्याच्यातले चॅलेंजेस काय होते एक जेव्हा सैनिक जातो जेव्हा फुल्ली इच्छित असतो आपलं वजन एका सैनिकाचा ॲव्हरेज वजन बावन्न ते साठ किलो आणि त्याच्याबरोबर त्याच्या सुरक्षेसाठी असणारं त्याचं कवच त्याची बंदूक त्याला वापरणारं सामान त्याचं खाद्यपदार्थ पुढे गेल्यावर काही मिळत नाही युद्ध झाल्यानंतर परवेज मुश्राफांनी सांगितलं की जेव्हा नौसेना सक्रिय झाली आणि त्यांनी जेव्हा आपली जहाजा अडपायला सुरुवात केली एक दिवस असा होता की जर युद्ध झालं असतं तर पाकिस्तानमध्ये सहा दिवसा सहा दिवसापेक्षा जास्त आमच्याकडे साधनसामुग्री नव्हती असं करता करता युद्ध पुढे होत गेलं जून महिना साधा छोट्या मोठ्या हो तकमकी होत होत्या टायगर हिल घेणं फार गरजेचं होतं टायगर हिलच्या आजूबाजूला जे छोटे छोटे भाग आहेत त्याला आम्ही असं म्हणतो फोर थ्री फोर थ्री झिरो झिरो फोर सेवन फाईव्ह झिरो या म्हणजे जे उंचीवरती नाव आहे त्या उंचीवरती चढण्यासाठी आपल्या सैनिकांनी प्राणाची बाजी लावून सन उन्नीस सौ सैतालीस पंद्रह अगस्त को हमारे अनेक क्रांतिकारियों की शहादत के पश्चात हमें हमारी ये प्यारी आजादी प्राप्त हुई लेकिन विड़ंबना ये थी कि देश की आज़ादी के साथ साथ हमारा जो तो देश है दो भागों में भी खंडित हो गया और हमें युद्ध की विभिषिका को भी झेलना पड़ा उसके पश्चात भी अनेक बार हमारे देश पर युद्ध हुए लेकिन हमने हमेशा विजय हासिल की हम अहिंसा के पुजारी हैं हमने कभी आगे चलकर किसी देश पर आक्रमण नहीं किया लेकिन अगर किसी ने हमारे देश पर आक्रमण किया तो हम पीछे भी नहीं हटे अगर तो उन्होंने हमारा एक सैनिक मारा तो हम भी बदले में 11 सैनिक लेकर रहेंगे शासकीय उपयोगिक प्रसीशन संस्था नमूना वाला मुंबई ये विजय दिवस का कार्यक्रम आयोजन किया है इसेिसूचा है की प्रथम वेळा आपण महाराष्ट्रामध्ये आय टी आयमध्ये विजय दिवस साजरा करत आहे त्याच्या मागेचे कारण काय मागेचं कारण असं आहे की जोपर्यंत आपले देशाचा चांगला इतिहास गौरवी इतिहास आपल्या मुलामुलींना माहीत नाही तोपर्यंत ते जीवनामध्ये परायचे जास्त सामाजिक व्यवस्था सामाजिक भान हे पण गरजेचे आहे म्हणून आम्ही

पर आप यहाँ पर सभी लोनावाला और आसपास के रहने वाले कि कोई दूर से भी आता है सभी तो यहीं के रहने वाले बच्चे हैं क्या क्या कोर्स से चलते हैं तरीपन दोन ग लगे आपका भारत इतिहास है फार ग इतिहास है आता अपन आजादी के ना मुलाने असा केला आक्रेल्याने असा केला आपले मध्ये तोडले आपले ऋतू केले समाज आपल्या धर्म परिवर्तन केला हे सत्य आहे पण फक्त एक लहान सत्य आहे मोठा सत्य असा आहे ते महत्वाचं सत्य आहे की पाच सो ईसी पासून बाराशे पीसी पर्यंत ईसी पर्यंत भारतामध्ये कोणी आक्रमण नाही केला भारताच्या मोठा सामर्थ्य होता पूर्ण भारत महादी हिंदुकृष्ठ श्रीलंका अफगानिस्तान, बर्मा था चाइना नेपाल ये सर्व एक भारत हलु हलू आप संघा संघन परम पूज्य मोहन बाधवी जी एक बात में सामतो पुस्तक पुस्तक लिखला है भारत एक बल्सा राज्य था जिसके का अलंका सारे विश्व में बसता था और उसको हाथ लगाने की हिम्मत किसी में नहीं थी यह सात सौ तक ऐसा चला और उसके बाद में जो भी कारण नए होंगे उसके कारण से भारतीयों पर लगातार आक्रमण होते गए मैं और कुछ तैयारी करके लाया था पर मैं ज्यादा बोल नहीं कहूंगा क्योंकि समय हो गया है पर मैं एक छोटी सी बात आपको बताकर अपनी बात समाप्त करूंगा कि विजय दिवस क्यों क्यों आज आपको छुट्टी के दिन बुलाया गया क्यों ये समाज के गणमान्य नागरिक आए ये हमारे सैनिक आए आईएसी के लोग आए इंडस्ट्रीज के लोग आए आप बच्चे भी आए उसका कारण ये है कि जब तक आपको अपने गौरव में इतिहास की जानकारी नहीं मिलेगी तब तक आपके मन में कॉन्फिडेंस आपका बढ़ता नहीं इसराइल का नाम सबने सुना है कि सुना है इसराइल एक इतना छोटा सा देश है इज़राइल के आसपास का बड़ा कंट्री है वो बच्चा सौ साल से इज़राइल के हमला करते हैं फिर भी इज़राइल इतना सा अरब कंट्री इतनी सारी फिर भी इज़राइल से अकेला लड़ता है और हर समय जीतता है उसका कारण क्या है कभी आपको तो जिंदगी में मौका मिले इज़राइल जाने का नहीं तो गूगल के ऊपर इज़राइल को देख करके देखना इज़राइल के अंदर हर चौराहे के ऊपर वहाँ के सैनिकों की और वहां के स्वतंत्रता सैन्यों की मूर्तियां लगी है एक भी पॉलिटिशियन की मूर्ति वहां नहीं लगती है और वहां पर एक समय सारा हृदय खड़ा हो जाता है रोज साल में एक बार विदय दिवस भी मनाते हर महीना एक का दिन वहां पर खड़ा होकर मूर्तियों के सामने जो जहां पर खड़ा है वहीं पे रुक जाता है और अपने सैनिकों को याद करता है जिनके कारण हृदय आज तक आ है हमने क्या कभी अपने सैनिकों को याद किया है क्या हमने कभी शिवाजी महाराज के किसी तब सुनते हैं और इसके अलावा हजारों लोगों ने भारत को आजाद रखने में अपनी भूमिका की है ये इतिहास आपको क्या है इसके लिए आज विजय दिवस मनाया है मैं आप सबसे आग्रह करता हूँ कि सारे कार्यक्रम हर बारह महीने में हर महीने में एक एक कार्यक्रम करने वाले हैं अभी अगस्त महीने के अंदर भारत को जब भारत आज़ाद हुआ तो विभाजन की ही ऐसा कार्यक्रम आपके यहाँ पर होगा आप सब थोड़ा उसमें इंटरेस्ट है मेरा प्रिंसिपल से कहना है कि आप थोड़ा अगली बार बच्चों को भी बुलवाइए आज जो तो ये बच्चे थोड़ा थो बोल नहीं रहे ये बहुत अच्छी बात नहीं है हमें स्कूल आई टी आई चलाते अपना ही सब्जेक्ट है ये हमारे स्कूल है हमारे कॉलेज है हमारा यहाँ भविष्य बनना है तो फिर हमें कहीं ना कहीं अपनी मेहनत में कम पड़े आप भी कम पढ़े मैं भी कम पढ़ा और आई एम सी के में अगले कार्यक्रम के पहले इन बच्चों को थोड़ा कॉन्फिडेंस लेवल और इनका बढ़ाइए और इसके लिए आज इस कार्यक्रम के बाद में भी मैं थोड़ी देर आपके साथ में यहाँ बैठूंगा और मेरी आपसे रिक्वेस्ट रहेगी कि के इस आई टी आई में क्या क्या चेंजेस करने हैं आपको जो चाहिए सब मिलेगा आपकी जानकारी के लिए क्योंकि समाज के प्रमुख लोग बैठे हैं और पत्रकार के भी आए हैं आईएमसी के मेंबर हैं इंडस्ट्रीज के लोग हैं हमारे सरकार माने सैनिक भी हैं अब आईटी डिपार्टमेंट के पास यहां पैसों की कमी नहीं है इसीलिए आपने जो कोर्सेज या दो कोर्सेज बोले यदि यहाँ के आईएमसी के लोग इंडस्ट्रीज के लोग और हमारे प्रिंसिपल बैंड अबाउट वायरल जो अधिकारी टीचर्स हैं वो तय करेंगे तो अगले चार महीने में दोनों कोर्सेज शुरू करेंगे हमने ऑलरेडी निकाला है और वर्ल्ड क्लास मसीने इसके लिए ले लेके आ रहे हैं और साथ में इसको सिखाने के लिए जो जो कंपनी मसीदी देगी वही कंपनी का आदमी यहाँ पर पाँच साल तक आपको मसीदी को चलाना भी सिखाएगा टीचर भी एक्सपर्ट भी रखेंगे पर आपको थोड़ा आगे आना पड़ेगा आपको ये कहना पड़ेगा कभी हमको क्या सीखना है हॉस्पिटल यहाँ तो बहुत सारे होटल्स हैं छुट्टी के दिन पे घरों के लोग पे देते बिजनेस है आज आप सीखेंगे तो कल आप उनका अपना काम कर पाएंगे थोड़ा हिम्मत करके आप सब आगे आए और इस आई टी आई को चलाने का अच्छा करने की जिम्मेदारी हम सब मिलकर उठाए उन्हें एक बार आज इस विजय दिवस के सुपर आयोजन के लिए अधिकारियों का एक्स का मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका तसेच फेसबुक पेज फॉलो करा धन्यवाद